बदहाल सड़कों के शहर धमतरी में आपका स्वागत है। जी हाँ, लोगों के मन में सिर्फ एक सवाल होता है और एक जवाब होता है कि धूल और कीचड़ की जो नगरी है, धूल और कीचड़ की नगरी, नाम से स्पष्ट है, धमतरी शहर ही हो सकता है और दूसरा नहीं, क्योंकि नगरी और दुर्ग की हालत तो मस्त है, लेकिन धमतरी की हालत पस्त है। जी हाँ, अभी गुजर रहे हैं हम NH 30, ये राष्ट्रीय राजमार्ग है और हालत ऐसी, दुर्दशा ऐसी है कि इसमें चलना जान से जोखिम भरा। आप देख रहे हैं प्रभात सदन, मैं हूं उपेंद्र कुमार साहू। संगवारी हो, धमतरी के जेन रद्दा हवे, जेन रोड हवे, ओकर हालत इतना बेहाल हो चुके है कि आप समझ सकते हो कि यहाँ अगर आप आत हो भूल के भी, तो आप अपन जान ला जोखिम में लेके चलत हो। काबर कि ट्रक मन चलत हे, गड्ढा है, और ये देखो आप, मुरुम पाटे है, मुरुम पाटने वाला पाट दे हे, और प्रशासन ओला खोजे में लगे कि मुरुम कोन पटवा है। भाजपा और कांग्रेस दोनों आरोप प्रत्यारोप लगावत हे कि ये एकर मंशा हा समझ नहीं आवत हे। एक झन आरोप लगात हे, दूसरा प्रत्यारोप लगात हे, प्रत्यारोप लगाए के संग, काबर एक सरकार में, एक विपक्ष में, लेकिन फिर भी धमतरी हा विकास से कोसों दूर हवे। आप ये धमतरी शहर के हृदय स्थल घड़ी चौक में हवन। धनहा धमतरी लिख दे, लेकिन धनहा धमतरी है, बदहाल धमतरी है। बदहाल धमतरी एकर सेती कहात हे, पूरा गड्ढा के अंबार है, अंबार ऐसे है कि चक्का गड्ढा में पड़थे तो सीधे चिखला उछल के लोगन के कपड़ा मन पड़थे। यहाँ सादा कपड़ा रंगीन हो जाथे और रंगीन कपड़ा का हो जाथे, चिखला माटी में सना जाथे। पूरा बेहाल सड़क है और बेहाल सड़क में आप चलत हो, ये दुर्दशा है। पीछे एम्बुलेंस आवत है और गाड़ी मन के आप कतार ला देख सकते हो, कितना लंबा गाड़ी मन के कतार है। और कतार होए के बाद भी आज भी ये विकास से कोसों दूर है। विधानसभा में विधायक तो खुद कुछ कहात हे कि धमतरी के रोड बनना चाहिए, रद्दा बनना चाहिए, लेकिन का विकास होवत है? NH 30, लोगन के मन में बड़ा सवाल होथे, NH 30 हवे, काकर अंदर आथे? निगम कहात हे PW के अंदर आथे, जेला हम हैंड ओवर करे के प्रयास करत हन। जैसे ही हमला हैंड ओवर करही, हमला दिही, ओकर बाद हम काम शुरू कर देबो। काम शुरू करे के साथ रोड के निर्माण कर देबो। और लेकिन सवालिया निशान उठथे कि कब तक ये सिस्टम में फंसे रही धमतरी। कुरुद अउ नगरी देखथन, दोनों के हालत एकदम चकाचक हवे, दोनों मजा वहाँ है, लेकिन धमतरी आज भी बेहाल है। पहली 15 साल के जेन भाजपा के शासन रहिस हे या कांग्रेस के विधायक रहिस हे, कांग्रेस के विधायक के बाद जब यहाँ भाजपा के विधायक बनिस हे, ओकर बाद सरकार आ गे कांग्रेस के। अब ये दोनों के बीच में धमतरी फंसावा।